हाय फ्रेंड्स जय मां समले मोर एटा नुआ सम्बलपुरी ब्लॉग वीडियो न्यू आ बहुत दिन बाद एटा लॉन्ग वीडियो गोटे बनाऊे क्या करब टाइम मिले नहीं एटा गाँ के छूँ नुआखाई लगी से लगी गोटे बनासी कहली आ टाइम मिलबार नहीं बनाबार लगी वीडियो से लगी टिके ब्रेक हो जाऊे आउ आमर तो जान जंगल पदर अच्छे पूरा सब आड़े এটা হচ্ছে রাস্তা এটা আমার মানে বস স্টেশন যাবার রাস্তা আর ইয়াড়ে भी গোটে রাস্তা আছে এটা ছকটায় আমার ঘর মানে সে ভিতরে আছে পুরা ঝিণ ভিতরে জঙ্গল ভিতরে बहुत जंगल अच्छे यार व्यू भी भल आसी क्लियर आसी देखी पारुथो सबुआड़े पूरा जंगल ही जंगल आ रास्ता रे आम जाए गाधी की हमारे मुड़ा कंटा अच्छे कहीं जाऊँ এটা আমার বাইকর রাইডর গোটে আলে এটা আমার সানটা নেই যাও কাଣା नहीं जाऊ